कांग्रेस सरकार म खाद्य मंत्री रहे अमरजीत भगत के घर म आयकर विभाग के अधिकारी मन करिन छापा के कार्यवाही। भारी मात्रा म नकदी रुपया बरामद होए के बाद जांच के दायरा बढ़ा दे गे हावे। पूर्ववर्ती कांग्रेस सरकार में खाद्य मंत्री रहे अमरजीत भगत के यहाँ आयकर विभाग के टीम ह आज छापा के कार्रवाई करे हे। 10 से ज्यादा अधिकारी मन के टीम ह अमरजीत भगत के घर में छापा के कार्रवाई शुरू करे बर आज बिहिनिया ले ही पहुंच गे रहिन। एमा छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के अधिकारी मन के टीम शामिल हे। ए मौका में भारी पुलिस बल भी पूर्व मंत्री के घर के बाहर तैनात करे गे हे, जेकर से कोई भी खतरा या प्रदर्शन के आशंका ला देखत स्थिति ला नियंत्रण म ले जा सके। बता दन कि अमरजीत भगत के निवास अंबिकापुर म स्थित हे, जिहां आयकर विभाग के टीम ह जांच के कार्रवाई करत हे। दूसर कोति कांग्रेस के नेता मन के कहना हे कि ये कार्रवाई अवइया लोकसभा चुनाव ला देखत राजनीतिक फायदा के सेती भाजपा के इशारा म करे जात हे। लेकिन भाजपा नेता मन के कहना हे कि आईटी के कार्रवाई पहिली से भी चलत रहिस हे, अब जब से नाम उजागर होए हे, तब से जांच के कार्रवाई तेज हो गे हे। एमा सिर्फ कानून के ही कार्रवाई हे, एला राजनीतिक कहना गलत आरोप हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।